चितवन के रत्ननगर नगर पालिका वार्ड नंबर 3 में आज सवेरे भइल दुर्घटना में एक जने की मृत्यु भइल बाटे। रत्ननगर वार्ड नंबर 15 के 34 वर्षीय जीवन मगराती के मृत्यु भइल प्रहरी पुष्टि कैले बाटे। बीरगंज से मुर्गी के दाना लेके भरतपुर के तरफ जा रहल ना 8 ख 2818 नंबर के कंटेनर से विपरीत दिशा से आ रहल बागमती प्रदेश 06003 पर 4851 नंबर के मोटरसाइकिल के शांति चौक में ठक्कर देले रहे। दुर्घटना में गंभीर घायल भइल मगराती के इलाज के क्रम में बकुलहर अस्पताल टाँड़ी में मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय प्रहरी नव परीक्षक भेषराज रिजाल जानकारी दिले बनी। दुर्घटना में संलग्न कंटेनर के चालक 12 के गढ़ी मई नगर पालिका वार्ड नंबर 5 के 36 वर्षीय श्याम सुंदर सहनी के प्रहरी नियंत्रण में ले बाटे। प्रहरी ईडीबी परियोजना के खातिर नकली शैक्षिक प्रमाण पत्र पेश कैल आरोप में 4 जने के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाए वाला में ललितपुर के महालक्ष्मी नगर पालिका 8 के 32 वर्षीय गोमा पांडे, सरलाही के लालबंदी स्थायी घर भइले ललितपुर के टीका थली रहत आइल 28 वर्षीय अनिल कुमार महतो, झापा के अर्जुन धारा घर भइल अभी ललितपुर के ही ईमाडोल में रहत आइल 50 वर्षीय गोपाल प्रसाद घिमरे, आशंखवा सभा के खाद बारी 9 घर भइल अभी भक्तपुर के मध्यपुर ठीमी में रहत आइल 43 वर्षीय सुवास ढकाल बानी। प्रहरी के अनुसार उ लोग के अमेरिका के डीवी पड़ल रहे, लेकिन उ लोग संगे वीसा प्रक्रिया के खातिर चाहे वाला न्यूनतम शैक्षिक योग्यता ना रहे। वीसा प्रयोजन के खातिर एसएलसी कक्षा 11 आ 12 के नकली शैक्षिक प्रमाण पत्र बना के पेश कैल सूचना के आधार में उ लोग के पकड़ाव कैल गेल बाटे। सरलाही में कल दोपहरिया नहर में डूब के एक बालक के मृत्यु भइल बाटे। जिला के हरिवन नगर पालिका 5 रहे वाला जनीफ मंसूर के अंदाजी 16 वर्षीय बेटा सहमद के नहर में डूब के जान गई। इलाका प्रहरी कार्यालय हरिवन जानकारी दिले बाटे। ज्यादा गर्मी भइला बाद कल दोपहरिया गांव के साथी संगे घर नजीके रहल बागमती सिंचाई आयोजना के नहर में नहाए गए बालक के मृत अवस्था में देखला बाद नेपाल प्रहरी सशस्त्र प्रहरी स्थायी घर स्थानीय होके बाहर निकल रहे लोग। मृतक के लाश पोस्टमार्टम के खातिर प्रादेशिक अस्पताल मलंगवा भेजल गल है। ओकरा बाद में लाश के अंतिम विदाई करे खातिर परिवारजन के बुझावल गेल रहे और घटना के थप अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी दिले बाटे। सरलाही में खुद से पियल सिगरेट के टुकड़ा से आग लगी भइला पर एक जने गंभीर घायल भइल बानी। बीतल रात जिला के ईश्वरपुर नगर पालिका 14 खटवा में स्थानीय 42 वर्षीय परिछन महतो खुद से पियल सिगरेट के टुकड़ा से आग लगी भइले पर वहाँ के गंभीर घायल भइल बानी। बीतल रात महतो खुद रूम के भीतर सिगरेट पी के टुकड़ा ऐसा ही बीगल आ पानी के बोतल में राखल पेट्रोल में पर के आग लगी भइल बतावल गेल बाटे। ओकरा बाद घर में आदमी सब उनका के उद्धार करके तत्काल जिला के लालबंदी स्थित मॉडल अस्पताल में ले जाके इलाज शुरू करैले रहे। डॉक्टर के अनुसार आगलगी में पर के महतो के शरीर के कमर के ऊपर के 60% भाग जड़ चुकल बा। बीरगंज महानगर पालिका शहर के कुरूप बनावे के वाला करके बिजली के पोल आ खाली भीत सब में जथा भाई बैनर पोस्टर पंपलेट साटे वाला ऊपर कार्रवाई करे लागल बाटे। महानगर पालिका से इससे पहले ही पोस्टर पंपलेट जहाँ तहे न साटे आग्रह करत आइल भइला पर भी अटेर करे वाला ऊपर कार्रवाई की प्रक्रिया शुरू कर गेल बाटे। काल रात पंपलेट साट रहल एक जने महानगर के सर सफाई टोली पकड़ के प्रहरी के बुझेले बाटे। महानगर के सर सफाई शाखा प्रमुख सरफुद्दीन मियाँ के अनुसार बीरगंज के विभिन्न स्थान में भारतीय डॉक्टर लोग के नाम में हाइड्रोसिल बवासीर बगंदर चर्म रोग लगायत के बीमारी सब के इलाज हो रहल कहत पैम्पलेट साट रहल अवस्था में लुधियाना भारत के संजय मलिक के नियंत्रण में लिहल बाटे। उनका के थप कार्रवाई के खातिर वार्ड प्रहरी कार्यालय बिरता में बुझाल गई बाटे। महानगर से चेतावनी दिहल गई बाकी यदि अब जहाँ तहे पोस्टर और पंपलेट साटे वाला मध्य केहू अगर मिलल तो तुरंत नियंत्रण में लेके कड़ा कार्रवाई कल जाये। नेपाल पत्रकार महासंघ के केंद्रीय अध्यक्ष विपुल पोखरेल राजीनामा दिले बानी। महासंघ के निर्वाचन मिति बेर बेर टाल के अब निर्धारित मिति में भी निर्वाचन न होखे वाला संभावना देखला बाद वहाँ के राजीनामा दिले बानी। काल बैठल केंद्रीय समिति के बैठक में अध्यक्ष पोखरेल मतदाता के अंतिम नामावली सार्वजनिक करे वाला अड़ान रखल रहनी, लेकिन अन्य सदस्य सब निर्वाचन संगे संबंधित विवाद समाधान भइले बाद मात्र नामावली सार्वजनिक करे के धारणा रखल रहनी। एक चलते नामावली सार्वजनिक करे के ना सकल आ आसीन 5 गते के खातिर तय कल के निर्वाचन भी प्रभावित होखे अवस्था में पुगल बाटे। पत्रकार महासंघ के जिला प्रदेश केंद्रीय निकाय के कार्यकाल चैत में समाप्त भइला पर भी निर्वाचन संपन्न करेला विभिन्न समस्या सब देखत आइल बाटे। यह कारण अध्यक्ष पोखरेल अपन जिम्मेवारी से राजीनामा देहल बतावल गइल बाटे। पत्रकार महासंघ के आवेला गतिविधि या निर्वाचन के प्रक्रिया कैसे आगे बढ़ी कह के थप छलफल जारी रहल बाटे।
पर्सा जिला के 14 गो पालिका मध्य अभी तक शंखो परसौनी गाँव पालिका मात्र बजट निकासा के सूची में पड़ल बाटे। कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय पर्सा के अनुसार शंखो परसौनी नगर गाँव सभा आ आवश्यक प्रक्रिया पूरा करके बजट निकासा प्राप्त कैले बाटे, लेकिन बाकी 13 गो पालिका मध्य नगर गाँव सभा संपन्न कैला पर भी बजट निकासा के खातिर आवश्यक विवरण अध्यावधिक न कैला के कारण उक्त पालिका सबके बजट निकासा हो सकल नहीं है। ये क्रम में बीरगंज महानगर पालिका पोखरिया परसागढ़ी लगायत के नगर पालिका सब नगर गाँव सभा संपन्न कैला पर भी वार्ड आ नगर स्तरीय योजना के बजट विनियोजन के विवरण मंत्रालय में पेश न कैला के कारण कोलोनिका मार्फत बजट निकासा रोकल गई बाटे। बजट निकासा न भइला पर पालिका सबके स्थायी करार दैनिक जिलादारी कर्मचारी सबसे तलब भी उपलब्ध होके सकल नहीं है। बीरगंज महानगर पालिका के स्थायी कर्मचारी सब के चालू आर्थिक वर्ष के तलब रोकल गई बाटे तक करार आ दैनिक जिलादारी कर्मचारी सब से भी गत जेठ से ही तलब उ लोग के मिलल नहीं है। पोखरिया नगर पालिका में भी स्थायी कर्मचारी सबके 3 महीना आ करार तथा जिलादारी कर्मचारी सबके 7 महीने के तलब बाकी रहल जनावल गइल बाटे। सरकारी कार्यालय में खाजा खाए वाला समय घटा के आधा घंटा में झाड़ल गई बाटे। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली काल रात फेसबुक मार्फत निर्णय के जानकारी दिले बानी। पहिलका 1 घंटा के खाजा के समय के घटा के अब दोपहरिया 1:30 बजे से 2 बजे तक के आधा घंटा में सीमित कर गई बाटे। प्रधानमंत्री ओली लंबा खाजा समय के कारण से सेवाग्राही की असुविधा भइल शिकायत बढ़ल गई बाद ऐसा निर्णय लिहल गई बाटे। खाजा भी खाए के पड़ी, लेकिन खाजा खाए वाला के नाम में बहुत समय कार्यालय के काम रोके के ना मिली। वहाँ के फेसबुक में उल्लेख कैले बानी। नया नियम उल्लंघन कैला में हेलो सरकार मार्फत उजरी देवे के प्रधानमंत्री ओली आग्रह कैल गेल बाटे। सरकारी कार्यालय में खाजा समय के व्यवस्थित करेला जनता के प्रभावकारी सेवा प्रदान करे के उद्देश्य से ई कदम उठावल गइल बाटे। नेपाल 10 दिन भीतर 25,000 मैट्रिक टन DAP मल नेपाल ले आवेला भइल बाटे। कृषि तथा पशु पंक्षी विकास मंत्रालय के अनुसार 25,000 मैट्रिक टन DAP रासायनिक मल चीन से कोलकाता आ पुगला से 8 से 10 दिन भीतर नेपाल में आ पुगे वाला भइल बाटे। ऐसे ही 2500 मैट्रिक टन यूरिया रासायनिक मल विशाखापट्टनम से नेपाल ले आवे के प्रक्रिया रहल मंत्रालय जनल बाटे। अभी मंत्रालय संगे गत आर्थिक वर्ष 2080-81 के सहित करके 1,39,000 रासायनिक मल मौजूदात बाटे। ई मध्य यूरिया 91,500 मैट्रिक टन, DAP 41,000 आ पोटाश 7,500 मैट्रिक टन मौजूदात रहल बाटे। नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा ऑस्ट्रेलिया के खातिर नेपाली राजदूत में चित्रलेखा यादव के नाम सिफारिश कैले बानी। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली संगे के बलोटार में भइल भेंट के क्रम में यादव के नाम सिफारिश कैल गेल। यादव निकट स्रोत जनले बाटे। पार्टी सभापति देउवा निकट मानल गई नेत्री यादव इससे पहले उपसभामुख आ शिक्षा मंत्री समेत हो चुकल बानी। वहाँ के पार्टी के कोषाध्यक्ष समेत रह चुकल बानी। 2079 के निर्वाचन में वहाँ के जसपा नेपाल के राज किशोर यादव संगे पराजित भइल रहनी। त्रिभुवन विश्वविद्यालय से अंग्रेजी के अध्ययन कैल वहाँ के विश्वविद्यालय के गोल्ड मेडलिस्ट समेत बानी। वहाँ के ऑस्ट्रेलिया के प्रधानमंत्री एंथोनी अल्बानीज संगे व्यक्तिगत संबंध भी बढ़िया भइला से वहाँ के देश के कूटनीतिक संबंध भी सुमधुर होकर के विश्वास व्यक्त कैले बाटे। इससे पहले ऑस्ट्रेलिया के खातिर राजदूत में कांग्रेस से कांता रिजाल के नाम सिफारिश भइल रहे। सरकार से कैले राजदूत सिफारिश समावेशी न भइल कहत आलोचना हो रहल बेरिया कांग्रेस अपन कोटा से मधेसी समुदाय के यादव के राजदूत बना के भेजे लागल बाटे। बांग्लादेश के अपदस्थ नेता शेख हसीना के पड़ोसी भारत से स्वदेश फिरता करावल जा सके के बांग्लादेश के युद्ध अपराध कारण से जनावल गई बाटे। बांग्लादेश में विद्यार्थी नेतृत्व के आरक्षण विरोधी प्रदर्शन से राजनीतिक रूप धारण कैले बाद तत्कालीन प्रधानमंत्री शेख हसीना अगस्त 5 में हेलीकॉप्टर मार्फत भारत के नया दिल्ली पुगल रहनी। उनकर विदेश पलायन बाद सेना प्रमुख हसीना से प्रधानमंत्री पद से राजीनामा दिहल घोषणा कैल रहनी। बांग्लादेश के अंतर्राष्ट्रीय अपराध न्यायाधिकरण ICT के प्रमुख अभियोजक मोहम्मद ताजुल इस्लाम मुख्य अभियुक्त हसीना विदेश पलायन भइल अवस्था में वहाँ के फिरता ले आवेला कानूनी प्रक्रिया शुरू करके बतैले बानी। सन 1917 में स्वतंत्रता के लड़ाई के क्रम में भइल अत्याचार के छानबीन करेल हसीना खुद सन 2010 में ICT के स्थापना कैले रहनी। अभी हसीना के सरकार ऊपर सामूहिक नजरबंद तथा राजनीतिक विरोधी के हत्या सहित व्यापक मानवाधिकार हनन के आरोप लागल बाटे। हसीना प्रशासन सन 2013 में भारत संगे बांग्लादेश के उक्त संधि में हस्ताक्षर कैला से इस्लाम उल्लेख कैले बानी। हसीना के बांग्लादेश में भइल नरसंहार के मुख्य अभियुक्त के रूप में व्याख्या करत कानूनी रूप में उनका के बांग्लादेश फिरता ले आवे के प्रयास करे के इस्लाम बताइनी। बांग्लादेश इससे पहले हसीना के शासनकाल में सुरक्षा बल द्वारा बलपूर्वक बेपत्ता कैल गए व्यक्ति सब के विषय में उच्च अदालत के सेवानिवृत्त न्यायाधीश के नेतृत्व में अनुसंधान शुरू कैले बाटे।